न्यू बोल्या रे, हो सै कलकाल का बासा, या दुनिया देखे खड़ी तमाशा। हो सै कलकाल का बासा। या दुनिया देखे खड़ी तमाशा, हो सै कलकाल का बासा। या दुनिया देखे खड़ी तमाशा। जे बहुवड़ अपनी सासू ने समझे माई हो। के जे बहुवड़ अपनी सासू ने समझे माई हो, उस बहू ने वा अपनी माँ, माँ समझनी पड़ेगी। लेकिन उरे बात खत्म नहीं होती। उस सासू का भी फर्ज बना, उसने भी अपना फर्ज निभाना पड़ेगा। फेर जे बहुवड़ अपनी सासू ने समझे माई हो, जे सास बहू ने बेटी समझे नहीं लड़ाई हो, जे सास बहू ने बेटी समझे नहीं लड़ाई हो। हो सै कलकाल का बासा, दुनिया देखे रोज तमाशा। हो सै कलकाल का बासा, दुनिया देखे रोज तमाशा। जे बहुवड़ अपनी सासू ने समझे माई हो, सास बहू ने बेटी समझे नहीं लड़ाई हो। सास बहू ने बेटी समझे नहीं लड़ाई हो। दुनिया में चार सुख, मीठा मास्टर जी, बिल्कुल मीठा। चार सुख दुनिया में बताए। पहला सुख निरोगी काया, और दूसरा सुख घर में हो धन माया, और तीसरा सुख सतवंती नारी, चौथा पुत्र आज्ञाकारी। लोगों, अगर आपके पास में ये चार सुख हैं, फिर भी घरां डांडा बाजे तो इन सुखां का भी कोई फायदा कोनी। पहला नंबर पे बता दिया। चाहे रहो निरोगी काया, घर में कितनी हो धन माया। चाहे रहो निरोगी काया, घर में कितनी हो धन माया। कोठी बंगले महलां की ज्यूं कितनी चढ़ राखी हो छाया। जिस घर में हो रोज चकेपा, उस घर का हो किसा बसेरा। जिस घर में हो रोज चकेपा, उस घर में हो किसा बसेरा। के फायदा इस धन का जिनकी नहीं सड़ाई हो। के फायदा इस धन का जिसकी नहीं सड़ाई हो। काम एक एक करना है। जे सास बहू ने बेटी समझे नहीं लड़ाई हो, सास बहू ने बेटी समझे नहीं लड़ाई हो। हो सै कलकाल का बासा, दुनिया देखे रोज तमाशा। हो सै कलकाल का बासा, दुनिया देखे रोज तमाशा। जे बहुवड़ अपनी सासू समझे माई हो, सास बहू ने बेटी समझे नहीं लड़ाई हो, सास बहू ने बेटी समझे नहीं लड़ाई हो। बताई है, अगर म्हारा कोई ताऊ 70 साल, 80 साल उसकी उम्र है, अर रात नै आधी पी कै नै अर सीधा डीएसपी बण जे, भाई, उसकी सेवा नहीं बणेगी। उस माँ बाप नै भी लायक बणना पड़ेगा उस सेवा के। ध्यान तै सुणियो, दूसरा नंबर पे के बता दिया। फर्ज बणे बेटे बहुआं का, राखै ध्यान पिता और माँ का। फर्ज बणे बेटे बहुआं का, राखै ध्यान पिता और माँ का। मीठे मीठे बोल बोल के राजी राखै मन दोनुआं का। मात पिता दी धर्म निभावै, बहू बेटियां का भला मनावै। मात पिता दी धर्म निभावै, बहू बेटियां का भला मनावै। मेल रवै आपस में, फिर ना लोग हंसाई हो। के मेल रवै आपस में, फिर ना लोग हंसाई हो। जे सास बहू नै बेटी समझै, लड़ाई हो। जे सास बहू नै बेटी समझै, लड़ाई हो। देखिए, जुणसियां के ब्याह नहीं हो रहे, जमा काम की बात बताऊंगा। अगला घरां जाकर सासू नै राजी राजी बोले जाइयो। ये बेचारी बुढ़ड़ी अंधेरा ढोया सारी उम्र। अर जै इन्नै दिन में चार पांच बजे कह दो, "माँ जी खाणा ल्याऊं, माँ जी दूध सीळा ल्योगी ताता।" चार पांच बै बूढ़ी आगै माँ जी, माँ जी कह दियो, तो बुढ़िया नै छात पर तै कुदा लियो, ओड़ै तै भी कूद जी। लेकिन यू काम नहीं करणा, कदे अगले दिन सासू प्लस्तर में बंधी पावै सारी है। मीठा जरूर बोलणा है, सासू की इज्जत भी करणी है। नहाणा खाणा बस यू टेम पर दे दो, तीसरे दिन ताली दे देगी बुढ़िया, "ले बेटी मेरा के है, तन्ने संभालना ही है।" तीसरे नंबर पर के बताया, ध्यान तै सुण। ओ बहू आड़ै बोले माँ जी, माँ जी, हांडै आगै भाजी भाजी। बहू आड़ै बोले माँ जी, माँ जी, हांडै आगै भाजी भाजी। खाणा खाणा देवे टेम पे सासू, हो इतणे में राजी। बाण बुरी चाची ताइयां की। म्हारे समाज में एक बहुत बुरी आदत है, छोटी ही बात है, जो बात रहे, जिसकै लागै उसनै जाणै। भाई, जे थप्पड़ मेरे लागेगा तो दर्द का मन्नै बेरा, बाकियां नै के बेरा। कवि का कहण का मतलब है, वा सासू उस बहू नै भाइयां की गैल बकेगी। उसकी बेटी भी तो किसे की बहू है, जे वहां गैल बकावै तो बुढ़िया नै कहेगी, "बेटी, एक बार फोन कर दिए, जे झांकी जंगले नहीं दिखा दूं, मेरा भी नाम धन्नो नहीं।" फिर थारे घरां रिया भी तो किसे की बेटी है। गैल तो सारी ए माड़ी। और भाई रोई, फलाणी रोई ना, भाइयां की गैल बहुत माड़ी। भाइयां का के कसूर है, ताम लड़ लो आपस में। बाण बुरी चाची ताइयां की, बहू नै गाल बकै भाइयां की। बाण बुरी चाची ताइयां की, बहू नै गाल बकै भाइयां की। बहू बेटी में फर्क करे, निर्भाग लुगाई हो। काम एक ही करना है और कुछ भी नहीं करना। जे सास बहू नै बेटी समझै नहीं लड़ाई हो। जे सास बहू नै बेटी समझै सोचेगा, लोगो, उसका खुद का बुरा होया करे है। एक टेम पर दूसरा आदमी ने दुखी कर देगा, उसने तंगी आ जाएगी, लेकिन जब उसका उसने भुगतना पड़े नी वो परिणाम, खुद गैल बुरा होगा उसका गैल। अर भाई, कोई किसे की मान लो बड़ाई करे, और स्टेज पर करे, गाम में करे, गुआंढ में करे, कोई कड़िया करे, तो लोगो न्यू बड़ाई नहीं होया करती, कुछ ना कुछ खासियत पाओगी उस आदमी में। अर जे कोई किसे की बुराई करे तो उसमें किमे न किमे कमी पावेगी। आखिरी कली में कवि ने के बता दिया। हो गए उनके उजड़ डेरे, बीन बदी के जिन्हें बखेरे। हो गए उनके उजड़ डेरे, बीन बदी के बखेरे। हो गए उनके उजड़ डेरे, बीन बदी के जिन्हें बखेरे। हो गए उनके उजड़ डेरे, बीन बदी के जिन्हें बखेरे। उनकी पूजा होया करे सै, कहते आए बड़े बडेरे। यो कह्या रामधन कगसरे आला, दिखे सबका ब्योंत कुड़ाला। कह्या रामधन कगसरे आला, दिखे सबका ब्योंत कुड़ाला। ओ गुरू अपने आपे में छुपी बुराई हो। कहे ओम गुरू अपने आपे में छुपी बुराई हो। लोगो, दूसरे में बुराई सारे ढूंढ देंगे। मैं उरे खड़्या हूँ, 20 आदमी मेरे में भी बुराई ढूंढ देंगे, लेकिन काम जब चलेगा जब आपां खुद की बुराई दूर करांगे। भूखा मैं हूँ, रोटी है खा ले, फायदा क्या है? मेरी भूख जब जाओगी ना, जब रोटी मैं खाऊंगा। अर काम का हमने बेरा है, सास बहू ने बेटी समझे नहीं लड़ाई हो, सास बहू ने बेटी समझे नहीं लड़ाई हो।